बुंगमती व ख्वखनाया बारे, अझ विशेष यानाः अझ बुंगयापट्टि बारे छकूचा चाहिँ व खँ छिकपिन्त चाहिँ कनेत थौं चाहिँ जिं थ्व प्रेजेन्टेसन छगू छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु दु। थ्व चाहिँ एकदम छोटो जक खः। दकसिबय् न्हापां बुंगमती धयागु छगू गय् धाःसा थ्व स्वंगू शहरया नं चाहिँ छगू मिक्सिङ पट खः व। धकाः धयागु गय् धाःसा बुंग आफै चाहिँ गय् धाःसा व चाहिँ लगभग आःसिकं चाहिँ थ्व 1600-1700 वर्ष न्ह्यः चाहिँ गु स्थापना जूगु खः। व इलय् चाहिँ थन व टाइमय् चाहिँ येँ, यल, ख्वप देशं 100 100 मनू यंकाः चाहिँ छगू स्थापना याःगु बुंग देय् जुल। थुके चाहिँ स्वंगू थाय् नं चाहिँ छगू चाहिँ मतलब चाहिँ साझा चाहिँ मतलब छगू अट्याचमेन्ट, इमोसनल अट्याचमेन्ट दुगु थाय् जुल। थुके चाहिँ समग्र चाहिँ छगू थाय्‌त नं छगू चाहिँ रिप्रेजेन्ट जुइ कथं थौं जिं उके छकूचा छिकपिन्त धाये चाहनागु दु। जस्तो थ्व हिस्टोरिकल ब्याकग्राउन्ड धकाः चाहिँ छकूचा नकतिनि जिं व छिकपिन्त धाये धुन। न्हापा थुकित चाहिँ खास थ्व किराँत कालय् जुइ धुंकूगु खः, अय्‌जुयाः उइत बुंगयामि धकाः नं धायेगु यानातःगु खः। लिपा वयाः चाहिँ आः थ्व लिच्छवि कालय् वयाः जक थ्व लिपा चाहिँ अले बुंग जुल। लास्टय् मल्ल कालय् एकदम विकास जूगु टाइमय् अले चाहिँ बुंग पट्टन धकाः नं धायेगु जुइ धुंकूगु खः। तर थ्व छगू ऐतिहासिक दु व अले थनया चाहिँ मतलब चाहिँ गय् धाःसा बस्तीया चाहिँ नेचर स्वल धकाः धाःसा थ्व चाहिँ टोटली चाहिँ छगू चाहिँ मतलब चाहिँ नेवाःत जक दुगुपट्टि थाय् खः। गु थासय् अझ चाहिँ गय् धाःसा अझ मुख्य यानाः 13 वटा चाहिँ नेवाः जातिया चाहिँ छगू डोमिनेट दुगुपट्टि चाहिँ थ्व बुंग देय् चाहिँ खः। आः अले अनयापट्टि अले चाहिँ आर्थिक स्रोत धइगु छगू कृषि, अले चाहिँ झीगु थ्व वुडन ह्यान्डिक्राफ्ट जुल, अन चाहिँ झीगु थ्व चाहिँ टुरिज्मत जुल। थ्व चिज चाहिँ दुगुपट्टि छगू थाय् खःसा, अन थन वनाः चाहिँ थन न्हापायापट्टि चाहिँ थन बस्ती थ्व याःबलय् चाहिँ थ्व लगभग थुके चाहिँ हरेक सेरोफेरो चाहिँ थुके चाहिँ मतलब पुखू, तुं, थज्याःपट्टि चाहिँ फल्चा, थुपिं तयाः चाहिँ छगू थ्व गांया चाहिँ आःसिकं 1600 वर्ष न्ह्यः हे चाहिँ छगू विकास जूगुपट्टि थ्व थाय्। आः थ्व चाहिँ छगू एक हिसाबं चाहिँ थन मुख्य मुख्य देवताया हिसाबं धायेगु खःसा थन चाहिँ मतलब मच्छिन्द्रनाथ जुल, अले हयग्रीव भैरव जुल, अथे वनाः चाहिँ कार्यविनायक चाहिँ थनया मुख्य देवता खः। थ्व थाय् चाहिँ छगू मतलब चाहिँ सांस्कृतिक रूपं नं, अले प्राकृतिक रूपं नं चाहिँ छगू पर्यटकतय् लागि छगू आकर्षण याइपट्टि थाय् जुयाच्वंगु खः धाःसा थ्व थाय्‌यापट्टि अध्ययन अनुसन्धान यायेगु लागि देश विदेशं नं विभिन्न चाहिँ विज्ञतय्‌सं नं चाहिँ छगू महत्त्व बियाः अध्ययन यानातःगु दु। थ्व हे क्रमय् जस्तो जोन के लकपिं जुल, अथे थम्पसनपिं जुल, वय्‌कःपिन्सं नं चाहिँ यक्व यानादीगु खःसा अथे चाहिँ नेपालय् चाहिँ दुपिं छगू चाहिँ बुंगच्वं इन्स्टिट्युटय् च्वंपिन्सं नं, थुपिं विभिन्न आर्किटेक्चर सेक्टरपिं हरेकसिनं चाहिँ व पुलां झीगु चाहिँ सेटलमेन्टया बारे अध्ययन यायेगु लागि चाहिँ छगू एकदम उपयुक्त थाय्‌या रूपं चाहिँ हरेक कलेजतय्‌सं छनौट यानाः अन चाहिँ थुपिं हरेक वर्ष चाहिँ विद्यार्थीत छ्वयाः चाहिँ थुकी अध्ययन नं याकाच्वंगु थाय् थ्वयापट्टि जुल। तर आः वयाः चाहिँ थनयापट्टि अवस्था चाहिँ छु जुल धकाः धाःसा भकाय् लिपा चाहिँ व चिजत फुक्क चाहिँ छगू चाहिँ झीगु पहिचानया गुमय् जुइ कथं चाहिँ फुक्क नष्ट जूगु अवस्था दु का। थ्व दु नि, व नष्ट जुइधुंकूगु क्रमय् चाहिँ झीसं तत्काल उइत चाहिँ आः रेस्पोन्स गय् यानाः याना धकाः धाःसा थुकिं यानाः बुंगय् गु छगू चाहिँ आर्थिक जीवन खः, थ्व सांस्कृतिक जीवन खः, उके चाहिँ प्रत्यक्ष प्रभाव लाइ खँ जुयाः चाहिँ आः थुइत गय् यानाः बचय् यायेगु लागि चाहिँ झीसं छगू तुरुन्तै उइत चाहिँ रेस्पोन्स यायेमाल धकाः चाहिँ छगू एक अन चाहिँ सर्वदलीय धकाः धाःसां ज्यू, व हे किसिमं चाहिँ छगू समिति गठन यानाः तुरुन्त चाहिँ बुंगमती पुनर्निर्माण तथा अस्थायी आवास तथा पुनर्निर्माण कमिटी धकाः उगु दय्‌का। उकिं चाहिँ प्यंगू सब कमिटीत नं दय्‌का। व सब कमिटी मध्ये चाहिँ छगू चाहिँ प्राविधिक उपकमिटी जुल, व कमिटी चाहिँ पुलांगु चिजत गय् यानाः चाहिँ उइत बचय् यायेगु धइगु चिज चाहिँ छगू सुझाव बीगु लागि धकाः व दय्‌का धाःसा मेगु छगू चाहिँ गय् धाःसा पुलां पुलां चिजत नं आः अन चाहिँ आः थौंकन्हय् न्हू कन्स्ट्रक्सन मेटेरियल, न्हू चाहिँ मतलब प्रविधि यानाः व चिज तनावनी धकाः इपिं संकलन यायेगु लागि धकाः नं चाहिँ छगू पुरातात्विक व चाहिँ महत्त्वया चिजत संकलन यायेगु छगू म्युजियम थें तयेगु लागि अयो छगू कमिटी नं झीसं दय्‌काः व संकलन यायेगु ज्या नं सुरु यानाच्वनागु दु का। उकिं यानाः चाहिँ झीगु कलाकृतित बांलाः कलाकृति दु, अथवा चाहिँ भतिचा कन्हय् कंस बुँइ बहःपति, झी न्हापायापति चिज धयागु थज्याःगु खः धकाः क्यनेगु लागि धकाः व चिजत नं झीसं चाहिँ आः याये धकाः मुगु यानाच्वनागु दु धाःसा आः तत्काल उकिं सिर्जना जूगु समस्या धकाः धयागु चाहिँ छु जुल? व समस्या धकाः धयागु चाहिँ तत्कालय् चाहिँ मतलब चाहिँ थ्व सेल्टरया समस्या जुल। अले चाहिँ दोस्रो समस्या धयागु चाहिँ डेब्रिज क्लियरेन्सया समस्या त जुल। अनं वनाः चाहिँ अले थ्व चिज चाहिँ झीसं अथे यायेगु लागि, सेल्टरया लागि धकाः पहिला चाहिँ आः छगू गामय् जूगुलिं हरेक सिकय् नं छेँय् चाहिँ छपा पाल ला दयाच्वनीगुलिं जुयाः चाहिँ थन येँ थें उलि समस्या चाहिँ खने मरु अन। तत्काल वनाः चाहिँ व दत, अले छुं समय लिपा, निन्हु स्वन्हु लिपा चाहिँ बिस्तारं चाहिँ थ्व विभिन्न राहतं वःपति यानाः म्यानेज जुल धाःसा आः वया चाहिँ 2-3 वर्ष झी च्वनेमाली धयाः खने दुबलय् चाहिँ झीसं विभिन्न सहयोगी मनूतपिन्के चाहिँ मतलब संस्थातय्के सहायता फ्वनाः व यानागु क्रमय् चाहिँ आः छगू डेनिस ग्रुप जुल, अथे चाहिँ छगू लोकजित नेपाल जुल, अले इमिसं यानाः लगभग चाहिँ अन खोकना बुंगमती यानाः चाहिँ झन्डै 1500 छेँ 2000 तक चाहिँ थ्व अस्थायी आवास चाहिँ दय्केगु योजना सुरु जुल का। आः व क्रमय् यानाः चाहिँ लगभग आः चाहिँ अन चाहिँ आः तत्काल त 1-2 वर्षया चाहिँ व समस्या चाहिँ थन तरे जुइगु खने दु। तर अनं लिपा हानं चाहिँ आः पुनर्निर्माणया चाहिँ प्रक्रिया वयेबलय् मेगु समस्या चाहिँ खने दत। व समस्या छु धाःसा थुसिपति भुखाय् नं चाहिँ मनूतय्सं छु चाय्कल धकाः धाःसा थ्व चाःहिउ छेँ धयागु ला जि हे मज्यू धयागु चाहिँ अय् महसुस यात का। अथे याःबलय् चाहिँ अले चाःहिउ छेँ मज्यू धकाः धायेगु, अले चाहिँ थ्व इजिली एभाइलेबल आः दुपति चिज चाहिँ थ्व कन्स्ट्रक्सन टेक्नोलोजी, मेथोडोलोजी त तत्काल हानं तुरुन्त इमिसं चाहिँ एडप्ट यानाः चाहिँ वये वन धकाः धाःसा उयो हानं चाहिँ गु पुलांनिसें दुपति स्वरूप त इपिं चाहिँ स्यनी धयागु चाहिँ छगू महसुस जूगु लागि चाहिँ झीसं चाहिँ छगू गय् धाःसा स्वनाया चाहिँ एक्जिक्युटिभ मेम्बर त नं जुल, आरकेसिए चाहिँ प्रेसिडेन्ट तक नं चाहिँ अन बुंगय् भिजिट याकाः चाहिँ वय्कःपिनि नाप छगू सल्लाह यानाः चाहिँ आः थुइत चाहिँ गय् यानाः याःसा ज्यू, तुरुन्त मतलब चाहिँ भचा थुयो पुलांगु स्वरूप बचय् यायेत छु यायेमाली धइबलय् आः मनू व्यक्ति व्यक्तित चाहिँ झीसं व डन्ठा लगय् यानाः कन्ट्रोल यायेबलय् चाहिँ व सम्भव मरु। तर उइत चाहिँ छगू चाहिँ डिजाइन इन्टरभेन्सन चाहिँ महन इन्टरभेन्सन चाहिँ आवश्यकता जुइ धयागु झीसं चाहिँ महसुस यानाः चाहिँ छगू उइत चाहिँ गृह योजना तयार यायेगु चाहिँ आफ्नो प्रक्रिया सुरु जुयाच्वन। उकिं चाहिँ छु धाःसा बुंगमती चाहिँ मेन आः व नं धाःसा प्यंगू रुटय्, करुणामय मच्छिन्द्र बहालत केन्द्र यानाः बस पार्कंनिसें अन तकले प्यंगू रुट दु। व प्यंगू रुटय् वनेबलय् चाहिँ अनयापति व झीगु पुलां वास्तुशैलीत चाहिँ रिटेन यायेगु कथं चाहिँ छगू चाहिँ झीसं गाइडलाइन चाहिँ व तयार यायेगुपति चाहिँ ज्या सुरु जुयाच्वंगु दु। अले व अथे यानाः यात धाःसा इन्डिभिजुअल मनूतय् चाहिँ छेँ झीसं डिजाइन याये मखु कि, इमिसं दय्कूबलय् व प्याटर्नय् वयाः चाहिँ इमिसं दय्की धकाः धयागु छगू सुझावया कथं जक खः। इमिगु चाहिँ मतलब गय् धाःसा गुलिस्यां चाहिँ छु किसिमं नं वल धकाः धाःसा फुक्कसिया छेँय् चाहिँ मतलब छगू हे प्याटर्न दय्की धकाः नं वल। अथे यात ला नं डिजाइन धयागु नं सिनावनी। छगू उके चाहिँ विविधता मदयावनी। तर व तयेगु अन सर्टन त्वालय् इमिगु आइडेन्टिटी क्रिएट यायेगु हिसाबं चाहिँ थ्व किसिमं वनेमाः धयागु झीसं अन चाहिँ व स्वनाया एक्जिक्युटिभ मेम्बरपिं नाप नं थ्व सल्लाह जुयाः थ्व किसिमं चाहिँ झीसं पुलांगुपति चिजत ल्यंकेगु धकाः चाहिँ छगू झीसं कोसिस यानाः थ्व लबिङ नं यानाच्वनागु दु। तर थुके चाहिँ व समस्यात छु छु जुल धकाः धाःसा तत्कालय् थ्व छेँ दुने साथय् चाहिँ बुंगमती नकतिनि नगरपालिका चाहिँ जूगु जुल। नगरपालिका जुइ साथय् वय्कःपिनि मेगु ज्या छुं हे मरु, पहिला चाहिँ रोड एक्सपान्सन। व ज्यानिं चाहिँ इमिसं चाहिँ यायेगु कोसिस याःबलय् आः वयाः चाहिँ थुगु डेब्रिज क्लियरेन्स यायेत्यंपिं मनूतय्सं चाहिँ छु यात धाःसा होल्ड यात दुने। इमिसं छु यात धाःसा थ्व छेँ पूर्ण रूपमा आः भड्के यात ला कन्हय् ला लँ बढे याइ, लँ बढे यात ला छेँ दइ मखु। छाय्धाःसा अब अधिकांश बुंगय्‌पट्टि छेँतय्‌पट्टि चाहिँ मतलब स्वल धकाः धाःसा 1.5 आना, 1.5 आना हे बने जुयाच्वं छेँत धुंकाः। उ थासय् चाहिँ भतिचा जक लँ बढे याःसाथं उ छेँत चाहिँ अन चाहिँ च्वनेत चाहिँ बहः जुइ मखु। न्ह्यःने अंगः जक बाकी जुइ। अय् अवस्था जूगुलिं चाहिँ अले नगरपालिकाया चाहिँ भनाइ छु जुल, दुने वनेबलय् चाहिँ थ्व सर्भिसेसत चाहिँ मतलब वने धयाक जसो दमकल आदि आदि वने फय्क यायेमाः धइगु वय्कःपिनि भनाइ जुल। अले झीगु भनाइ चाहिँ छु धाःसा अधिकांश फायर हेजार्डया अय् अथे यायेगु खः धइगु वये माःगु धइगु मदु। साइमेन्स तयाः चाहिँ पाइपलाइन तयाः थाय् थासय् चाहिँ जंक्सन तयाः चाहिँ उइत याये ज्यू। चिवो चाहिँ भेहिकलत यंकेगु थ्व किसिमं याये ज्यू धकाः नं झीसं थ्व खँ ल्हानाच्वनागु दु। अथे मयात धकाः धाःसा हानं नेवाः बस्ती नं चाहिँ अन गय् धाःसा थ्व विनाश लिपा मेगु थप न्हू किसिमं विनाश जुइ नं खने दु नि। थुइत चाहिँ रोके यायेगु लागि झीसं व प्रस्ताव तयागु दु। बरु न्यूनतम आः छगू चाहिँ मोटामोटी बुंगय् च्वंपिं मेपिं फुक्कसिगु नं चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ छगू छु धाःसा पुलां अंगलं बरु अंगः छगः चाहिँ हटे जुइगु खः ला। बरु लगभग झी पुलां अंगः 22 इन्ची दइगु जुयाच्वन। दायाँ बायाँ 22 इन्ची हटे जुल धकाः धाःसा उकिं नं चाहिँ छगू एक्सेसिबिलिटी ला बढे याइ जुल। अले व छाय् धकाः धाःसा अनयापट्टि दक्वसिबय् चिब्यागु लँ धइगु 8 फिट खः। अनं वनाः चाहिँ 10, 12, 14 फिट हे लँ दु। अले पिने चाहिँ आउटर चाहिँ लगभग रिङ रोड थें चाहिँ व नं दु जुयाच्वन। व क्रमय् चाहिँ आः झीसं चाहिँ थ्व भूकम्प लिपा वये धुंकूपति चिजत चाहिँ आः चाहिँ समाधान यायेगु, व क्रमय् चाहिँ छगू न्हूपति चिज नं विकास यायेमाः। थुइत चाहिँ मतलब समस्या जक मखु, थुइत छगू चाहिँ मतलब चाहिँ चुनौती मखु, समाधानया रूपं नं वने धकाः तइबलय् छगू चाहिँ झीसं छु प्रस्ताव न्ह्यःने तयागु दु धकाः धाःसा, थ्व नगरपालिकायात नं तयागुपति खँत चाहिँ गय् जुल धाःसा, व डेब्रिज क्लियरेन्सय् तःधंगु च्यालेन्ज खःसा, व डेब्रिज चाहिँ डिस्पोजल यायेगु थाय् चाहिँ झीसं स्वंगू ति चाहिँ अन आइडेन्टिफाई यानागु। जस्तो स्वंगू पोइन्टत आइडेन्टिफाई यानागु दु। जस्तो कार्यविनायकया ल्यूने साइडय्, अले बुंगमती ठ्याक्क दक्षिण साइडय् थ्व व यायेबलय् उकिं चाहिँ लगभग कार्यविनायक नं छगू चाहिँ आः चाहिँ पहिरं वनाः चाहिँ व जग एक्सपोज जुयाः व चाहिँ कुतुं वइगु अवस्था दु का। व चिज नं रिटेन जुइ, उकिं यानाः चाहिँ झन्डै झन्डै चाहिँ 12-15 रोपनी चाहिँ जग्गा नं रिक्लेम जुइपति खने दु। अले मेथाय् नं बर्छेनी पहिरो वनाः चाहिँ क्षति जुयाच्वंगु थाय् नं व दु। अले व नाप नापं झीसं चाहिँ मेगु नं छगू सोच छु तयागु दु धकाः धाःसा चाहिँ बुंगमती धयागु थज्याःपति गां खः कि थ्व उपत्यकाय् गां मध्ये दक्वसिबय् अप्वः डोल, ख्वच दुपति गां। व कारणं यानाः चाहिँ झीसं चाहिँ अले न्युजय् न्यनागु कथं थन छु न्यना धकाः धाःसा काठमाडौंलय् चाहिँ आः थ्व डेब्रिज डिस्पोजल यायेगु लागि चाहिँ छगू चोभारयापति खाल्डो छगू व छगू गने व अथे फोहोर वांछ्वय् आः यानाच्वंगु दु। व आः हे प्रब्लमेटिक खः व। व उलि सम्भव नं मजू, न्हापा जूसा ला रूप नं थ्व खुसि किनारय् यायेगु नं थन दु धाःसा। आः अन नं लगभग फोहोर मैला जाये धुंकूगु जुयाः वय्कःपिन्त नं छगू जिमिसं प्रस्ताव तये धकाः बिचाः यानाच्वना। काठमाडौंलय् नं चाहिँ व चाहिँ डेब्रिज अन वांछ्वय् जिमिसं चाहिँ थाय् उपलब्ध याकाबी। व यात धकाः धाल धाःसा उकिं चाहिँ काठमाडौं नं चाहिँ छुं भचा पूर्वाधार निर्माणय् चाहिँ उकिं चाहिँ अथे यायेमाल। अले बुंगय् ला हकय् छु धाःसा अन चाहिँ न्हू जमिनत क्रिएट जुइ जुल। व निम्हय्सितं नं चाहिँ थ्व विन विन यानाः वने फइ धइगु व जिमिसं व सोच तयाः थ्व जिमिसं यानाच्वनागु दु मखु ला। आः थ्व चिजय् चाहिँ आः छगू नीति निर्माणया तहलय् थन चाहिँ वरिष्ठ व्यक्तित्व दु नि, वय्कःपिन्सं नं चाहिँ भतिचा थुइत चाहिँ सकारात्मक दृष्टिं स्वयाबिल धाःसा थ्व चाहिँ भूकम्प चाहिँ झीगु लागि छगू अवसरया रूपमा परिणत जुइ चाहिँ जिमिसं ताय्काच्वनागु दु। थुके छिकपिन्सं नं चाहिँ छगू सकारात्मक चाहिँ मतलब थुके पहल दइ धइगु चाहिँ आशा कयाः जि थनं बिदा जुइ।